हड़ताल हे सर, अउ आज हड़ताल के लास्ट दिन हरे। आज हड़ताल के लास्ट दिन हे, तो हमन अभी रैली निकालबो, ज्ञापन सौंपबो। ज्ञापन सौंपे के बाद में ना, अभी हमर मांग ह 15 अगस्त तक आज नहीं पूरा होही, 15 अगस्त तक आज पूरा नहीं होही। 15 अगस्त तक अगर आप में हमर अगर मांग पूरा नहीं होही, तो हमन अनिश्चितकालीन धरना में बैठबो अउ सामूहिक इस्तीफा देबो हमन ह, है ना? हमन ला, रसोइया मन ला जब खड़ा होथे विधायक में, तो मंत्री बने बर अउ ये बने बर, तो एक से एक हमर घोषणा करथे, हमर पदाधिकारी मन ला बोलही, तुहर ऐसे करबो, काबर के रसोइया जनसंख्या बहुत ज्यादा हे सर, 87-88 हजार पूरा छत्तीसगढ़ में रसोइया हे, तो जानथे कि रसोइया जनसंख्या ज्यादा हे करके, तो पदाधिकारी मन ला बताही, तुमन ऐसे करबो, वैसे करबो, हमर सप्ताह बैठारो एक बार, ऐसे कर, अभी सप्ताह जो बैठिस हे पदाधिकारी मन ला बोले गेन, तो का बोलिस कि मोर सरकार अभी बैठा हे तो 90 दिन के अंदर तुमन ला 50% दूहूं करके। तो आज सरकार बैठे के महीना होगे, ओकर 90 दिन पूरा नहीं हुए होही। ओकर घर में झाड़ू पोछा भी लगात होही ना सर, ते 5 से 10 हजार देत होही। दरवाजा में लौठी भी धर के खड़े रहत होही ना, वही 10 से 12 हजार देत होही। लेकिन खाली रसोइया मन बर ओकर कर नहीं हे। मैं तो ये भी बोलना चाहत हूँ, सरकार के मगर दम नहीं हे मध्यान्ह भोजन चलाय के, तो बंद कर दे, सीधा बंद कर दे, ओकर में औकात नहीं हे, ठीक हे। का रसोइया दीदी मन नी जी सकही का? हमन ला तो खाली 7-8 घंटा काम करथन ना, तो हमन ला खाली 50 से 60 रुपए मिलथे, लेकिन जो 10 बजे बनी म जाथे अउ 4 बजे वापस आथे, वो 250 से 300 मिलथे डेली के। 1 घंटा मस्त बैठ के मेड़ में बासी खाथे, ठीक हे। अउ मनरेगा में भी 265 या 65 रुपया हे, है ना? मोर जानकारी नहीं हे, लेकिन 265 रुपये हे शायद। वो भी 1.5 घंटा भर मात्र ड्यूटी करथे वो, ओकर बन जाथे, छोल चाँच के दो चार ठो फेंक देथे, ओकर मन के बन जाथे। लेकिन रसोइया मन के ऐसे नहीं हे, स्वीपर नहीं जाही, मैडम सर नहीं जाही तो चल जाही, लेकिन रसोइया एक दिन स्कूल नहीं जाही तो नहीं चल सके सर। रसोइया ला स्कूल जाना हे, तो घर में कोई आदमी मर गए ना तो ते बनिहार लगा, समूह वाले मन भी उसमें नाटक करथे, हमन नहीं आना, हमर पास समय नहीं हे, ये होइस, वो होइस कहिके। तो अभी टमाटर के किलो कतना महंगाई हे, तो सरकार नहीं जानत हे कतना महंगा हे साग सब्जी तेला। तो 60 रुपया का खाबो, का जीबो हमन ह? मोदी कथे गरीबी भगाओ, गरीबी दूर हटाओ, गरीबी, तो का गरीबी हटा सकथन हमन, बताओ? 60 रुपया रोजी कोई गरीबी हट सकथे? गरीबी नहीं हट सके। अउ गरीबी अगर हटाना हे तो हमर कलेक्टर दर ही दे, अउ हमर कलेक्टर दर ही हमर मांग हे। मोर दुर्गा सेन नाम हे, जोशी लमकी मोर निवास हे, अउ ब्लॉक के अध्यक्ष हरव, छुरिया ब्लॉक के, अउ राजनांदगांव जिला।